चार पल कर जिंदगी है के और हर कोई हंसी खुशी से जिए चाहेना, पर बहुत इंसान ऐसन भी आहे जे मन दूसरे कर खुशी से जलेना और यह जलन दुश्मनी में बदल जाएगा। घटना मंतादाड़ी ग्राम पंचायत अंतर्गत सरस्वतीपुर चाय बगान करे के, जहां पूरा परिवार के जान से मारे कर कोशिश करल जाएगा। 24 नवंबर 2023 यानी शुक्रवार कर आधा रात में जब घर कर पूरा परिवार सुतल रहे ना, वह समय कोई आदमी आए के पानी पिए वाला कुआं में पॉइजन ढेल देवे ना। जब बिहाने घर कर आदमी खाना बनाए के लिए पानी भरेला तो कुछ गंध महसूस होवेला। कुछ समय बाद एकर जानकारी गांव कर पंचायत के देवल जाएला। खबर मिलते ही पंचायत घटना कर जगह में आवेला, साथ ही कुछ पड़ोस भी हुआ आवेला। पानी चेक के देखल गेला कि सचमुच पानी में पॉइजन ढल जाए, लेकिन जे भी ऐसा करलक ओकर फायदा का होलक पता नहीं। लेकिन अच्छा बात ई है कि ऊपर वाला कर कृपा से कोई हानि नहीं हो है। सच ही कहे ना, जेकर सर पे ऊपर वाला कर हाथ रहेला ओकर कुछ भी क्षति नहीं होवेला। देखा पूरा रिपोर्ट। घटना हो रहे आधी रात के समय तो मालूम नहीं रहे, लेकिन एक भड़ंग भुड़ंग कर आवाज़ सुनने दिलक। जब मैं चाय पानी में डबकल हो पानी चढ़ा दी रहा से घरे, लेकिन बाद में और भरत रहा से घरी दवाई का सेंट आलक से घरी पड़ोसी घर वाला मन पे बता लो तब हाँ आहे कहला सेंट दवाई लगा है। अच्छा, तो पड़ोसी मन भी देखे कह रहे हैं और हाँ। सुनाल जाए कि पंचायत भी आ रहे हैं। हाँ ओके, ओकर पीछे का होला कि इसमें मतलब पंचायत से बात करके आगे कर जे मतलब पानी कर ओके हटाए कर बारे में या फिर सफाई करे कर बात में कोनो कही है पंचायत, कोनो कही है पंचायत कि नहीं? पंचायत के मैं कही हूँ कि कुआँ के वास करे के काले कुआँ में थैमेट ढालल जाए, तो इसे हमने कैसन हटप करके हमने बात विचार करत है। अच्छा, और मन का नाम? राम श्री टूटी, श्री टूटी, श्री टूटी, सरस्वतीपुर चाय बागान। हुआ मुख्य 11:30 बजे गोदाम लाइन में मैंने एक दुर्घटना घटला कह के मैंने पॉइजन रखल जाए रहे आधा रात के, तो ओकर घर वाला मन पास साथ में पड़ोसी ओके 11:30 बजे खबर मिले कर साथ साथ में हुआ गेलो जाके मैं खुद इंक्वायरी करके देख लो, लेकिन पड़ोसी कर कहे भी मैंने आधा रात का होलक तो शिकार चलते मैंने क्यों केखो अब कैसे कहबन केखो नहीं देखलन, नहीं दिख के केखो कहल नहीं जाते। फिर भी मैं खुद इंक्वायरी करे ले जाए रहा जाए के सचमुच ही लेकिन दुकान में प्योजन डलल रहे। तो ओकर बाद में मैं कोशिश करबू कि वो पानी के जे घर वाला मन के कहबू कि नहीं पीबन, ओकर ले मैं व्यवस्था करबो कहा था। वो पानी के ड्राई करके पूरा सफा उफा करवाए के मैं देखिए मोर हाई अथॉरिटी जे हन मन से बातचीत करके मैनेजर से भी बात करबो मैं ओके जनो वो पानी के मैं clean neat and clean करके बढ़िया से ओके और यूज करे के लिए व्यवस्था कर कर कोशिश करबो। अच्छा, और मन का नाम दादा? रामू उरांव। और राउर मने कौन सा जीपी कर उप प्रधान है? मानतादाड़ी ग्राम पंचायत।